झूलेलाल झूलेलाल झूलेलाल। जय झूलेलाल। प्यार तुझे मूंखे पागल कयो, प्यार तुझे मूंखे पागल कयो। ज़हन कहिड़े कम जो आहे दिल चयो, प्यार तुझे मूंखे पागल कयो। वाह मीना वाह वाह, छा ॻाल्हि आहे। अॼु तूं प्यार भरिया नगमा पई गुनगुनाई, आहे त सुख। बिल्कुल सुख आहे, पर हेॾा अॼु मां हिकु सिंधी फिल्म ठाहिण जो मन बणायो आहे। अच्छा, तूं सिंधी फिल्म ठाहिण जो मन ठाहियो अथई? बिल्कुल। उन पर उनजो टाइटल कहिड़ो रखूं? टाइटल प्यार मोहब्बत जो अहिड़ो कुझु टाइटल ॿुधायो। अच्छा अच्छा, प्यार मोहब्बत जो टाइटल खपे। हा त पोइ हा मां ॿुधायां। ॿुधायो। ही कहिड़ो प्यार। वाओ ब्यूटीफुल, बिल्कुल इहो ई नालो रखो। पक्क? बिल्कुल प्रॉमिस। पर इहो त ॿुधाए त तूं सिंधी फिल्म ठाहिण जो मन छो बणायो अथई? बिना छा करूं, सिंधी ॿोलीअ खे जाॻाइण जे लाइ असांखे कुझु त करणो पवंदो न। असांजा ॿार, असांजी औलाद उन ताईं सिंधी ॿोली कीअं पहुचे, असां घटि में घटि हिकु पीढ़ी अहिड़ी तयारु कयूं जेका सिंधी ॿोलीअ लाइ अॻिते कमु करे। यानी तुंहिंजे चवण जो मतिलबु आहे त सिंधी VCD या DVD फिल्मुनि जे ज़रिए ऐं सिंधी साहित्यिक सरगर्मियुनि जे ज़रिए असीं पंहिंजी ॿोलीअ खे जीआरे सघूं था। छा त सुंदर ख़्यालु आहे तुंहिंजो। इन लाइ मां ज़रूरु चवंदुसि त जेसीं आहे जीअं में जान ज़िंदा रखंदुसि पंहिंजी ज़ुबान, जेसीं आहे जीअं में जान ज़िंदा रखंदुसि पंहिंजी ज़ुबान। सिंधी तोखे कोन छॾींदुसि, सिंधी तोखे कोन छॾींदुसि, तो लाइ पंहिंजी जान ॾींदुसि। सिंधी तोखे कोन छॾींदुसि, तो लाइ पंहिंजी जान ॾींदुसि। यारो सिंध छॾीसीं परवाह नाहे, यारो सिंध छॾीसीं परवाह नाहे, हिंद में तोखे हाण ॾींदुसि। इन सादिक जज़्बे सां हल मीना त हली पिक्चर ॾिसूं, ही कहिड़ो प्यार। असां केतिरो टाइम मिलंदा रहींदासीं? घर अची पप्पा सां ॻाल्हाए न। न बाबा न, तुंहिंजे पप्पा खां। हल हितां, हल हींअर त हलो। प्रेम दादा, प्रेम दादा, प्रेम दादा। चओ। प्रेम दादा, बीजा त्या गुंडा असां एरिया में घुसी आहिनि ऐं छोकिरियुनि खे छॾीनि था। मूंखे बि लाफो वियो अथऊं, मूंसां बि घटि वधि ॻाल्हायो अथऊं। बीजा त्या गुंडा आहिनि किथे? उन साम्हूं बगीचे में। चङो तूं हल। मां न हलंदुमि, तव्हां न मूंखे मारियो अथऊं, मां न हलंदुमि। बीजा त्या गुंडा असांजी एरिया में न छॾींदोमांनि। तो कौन है? तू कौन है जो बिल्ला दादा को ललकार रहा है? नाम है मेरा प्रेम चोपड़ा, पर देता हूँ सबको रोकड़ा। अकेला है तू? शेर हमेशा अकेला ही आता है, झुंड में तो कुत्ते आते हैं।
अरे आ तो गया है तू, अब बचाएगा कौन तुझे? तेरे लिए तो मेरे सिर्फ 2 शेर ही काफी है। मेरा नाम है प्रेम चोपड़ा, देता हूँ सबको रोकड़ा। ये तो गया काम से। माँ या प्रेम चोपड़ा नीनो सबनी घरों पड़ा। माँ या प्रेम चोपड़ा नीनो सबनी घरों पड़ा। अरे ओ प्रेम उठ उठ ए छा पियो करी? मां सपना में ॾिसां